कह ब्रह्मा न जाने किए जन्म होइथिला जम न जाने किए मरिथिला हाँ तो ब्रह्मा नहीं जानी कि सर्वप्रथम रे किए जन्म होइछन हेटा तो कह बोलछे इटा केनता होइथिला जानिस का मुई का जाने नर बानर लोक बुआ अरे आदि कल्प जुग प्रलय होइला रे अरे परम ब्रह्म पट पुटे जानो আর সহস্রে বরষ নিদ্রা যাইছিলে আরে সহস্রে বরষ নিদ্রা যাইছিলে সখা আরে নিদ্রারে উঠি তো জন পরম ব্রহ্ম চিন্তা কলে তাঙ্কর মন परम ब्रह्म जहार रूप रेख वर्ण चिन्ह नहीं ताहाके परम ब्रह्म स्वामी है पिला आर जियार देह छे जहार शरीर छे ताहाके रूप ब्रह्म कहे रूप ब्रह्म आर जहार शरीर नहीं रूप रेख वर्ण चिन्ह नहीं ताहाके अरूप ब्रह्म कहे हा हा सखा तेनु करी जहार शरीर से मर्त्य मंडल रे जन्म होइया देवता हेले भी मरे जे कि शरीर धरी कर दुनिया रे जन्म होइते से निश्चित बस बस तार मरण अछि हां हां सखा तो निराकार स्वामी केनता कले अरे कल्पना विष्णु पूजे अरे करिले जन्म अरे कल्पना विष्णु पूजे अरे करिबे जन्म सृष्टि करी पाकु ताकु आदेश देले पुण निजर कल्पना विष्णु के जन्म कले तो निधा विष्णु केनता कले अरे तंकर ना पिरुए को पद्मते फुटिला तो विष्णुकर नाभि कमल रे गुटे पद्म पुष्प जन्म हला सते का पिला अरे से पद्म रे एक पुत्र आर जन्म होइला से पद्म रे गुटे पुत्र जन्म हला ओए वो भाई पेट के सन मोते केनता लागसी जान छुगा शतरूपा जेंटा कि प्रथम मनीष स्वयंभव मनु तांकर पत्नी शतरूपा गर्भवती जेते प्रश्न कले न गीत रे केते बुझा सखा तो भगवान विष्णु तांकर नाभि कमल रे गुटे पद्म पुष्प जन्म कले तो से पद्म रे गुटे पुरुष जन्म हला वाकेन पुरुष से पुरुष ना अरे पद्मजनी ब्रह्मावली अरे ताहार नाम अरे पद्मजनी ब्रह्मा जानी न पारिले पुण तो सर्वप्रथम रे विष्णु जते बेले जन्म हेले तांकर नाभिरु पद्मरु पद्मजनी ब्रह्मा जन्म हेले हां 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 सेति लागि ब्रह्मा ने जानि करी सर्वप्रथम रे विष्णु भगवान जन्म हेले सते का पिला इटा राइट की फेल भी मते कहि पारबो हाय हाय जदी फेल हेबा आपन को आंसर सुनि करी आती मते भल लाग हाय तो खुश हम काथे लागि आमे तीन लोग के खाली सिखामु बोली कथा न आमे भी कविता कथा सिखा हां अब मुई तो सिखमी बोलछे वो सखा तो ब्रह्मा ने जानि करी विष्णु प्रथम रे जन्म हेले हाय तो केनता कि जे हां हला आर गटे कथा काना पत्रि छ
जम नहीं जानी कर किया मरी थिला जमने जानिकर काहार मरण होइतिला होए सखा इटा केनता खैजे हला कांता हला भा अरे संतानु जे गंगा माता के रे विवाह होइथिले पुण हे हे गंगा माता तपस्या करुथिले जे मुई शिव के मोर पति रूपे वरण करबो हां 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 हेले संतानु हां शिव रूप धारण करथिला सखा अरे गंगा माता संतानु के जे पति रूपे बरिथिले पुण सखा गंगा संतानु के जेते पति रूपे वर्ण कले अरे शिव बोली चिन्ही नहीं पारिले गंगा देवी जानो शिव बोली चिन्ही नहीं पारिले गंगा देवी जानो सखा शिव बोली गंगा देवी जानी नहीं पारले संतानु शिव रूप थईजे और शिवन्न बर पाइছে बस और तार डमरू तार हड़ा बल सब धरी कर जेते बेले पले आइছে तो केते दिन लागि से बर मागिथिला कते दिन लागी शिव ताके जेते बेले बर देइथिले गंगा माता इटा न शिव आसी गले बोली कर बरण माला देइथिले देख तो हटा तो जानी पाइले गंगा माता जे संतानु बोली तेणु करी कहिथिले हां तो तुम्हें जन दिन मते गंगा जा बोलबो से दिन मुई पला देख तो हटा আর মুই তোমার ঠানে নাই हां সখা তো কেনতা করিছে অস্তু হো বল দেলে সন্তান हां কেনতা কর গঙ্গা দেবী মোর পত্নী হি কর রহু বলি অস্তু হো বল দেলে बस সখা আরে কোটি কোটি সর পুত্র রে জন্ম করিলা নদীর গর্ভরে নেই রে গঙ্গা তাহাকু পিঙ্গিলা সখা गुट गुट कर छोटा पुत्र के गंगा के नहीं फिकी देला न तो हटा संतानु किछि नहीं कहबा हां का बोली कहबा जदी भी कहि देबी काना जदी कहमे जेन दिन जेन कथा कहले मैं पोलामी बोली वाहो ई गंगा मते छाड़ी कर पोले जे हां हां ई मोर गुट गुट कर पुत्र के नहीं कर जले पछे फसै दउ मुई पहुंची थीमी बोले एंता पुत्र 100टा जन्म करमे गंगार करबो केनता मुनु से हटा बोल छे सखा केनता मनुष्य केनता महाजी ते बोल रे बेड़ा आदि मुनसर कथा कहू छे सखा तो गंगा माता निजे पुत्र के जन्म करथे ना नहीं करी नदी रे भसे हे महाजी हेले काम टे कोला हटा 6-6टा बोला बोलगे तो 6टा पर्यंत गंगा संतानु किछि नहीं कहि हां हां अरे सप्तम गर्भ रे बाबू रे अरे देवव्रत खेले जन्म सप्तम गर्भ रे बाबू रे देवव्रत खेले जन्म सखा भीष्मर ना प्रथम रे देवव्रत हां हां भीष्म प्रतिज्ञा जते बेले कले इच्छा मृत्यु बस तांकर ना भीष्म बोली कर नाम हला हे सखा हां हां जे काना हि जे हला तो जेन समय रे भीष्म जन्म हि जे देवव्रत हां हां ताके जे बेले फेकी देबी बोले बस गांगे जो बोल दे देख तो हटा संतान हां हां भीष्म देव के फेकी देले और गंगा माता बोले बोले देखो जो हटा आजिर दिन तुमर उत्तर देलु और मैं तोर पाखे नहीं रहनु हां सासे देवव्रत के जेते बेले फेंगी देली हां संतानु कहि बस तुम्हें जेते बेले जन्म करिछो ई पुत्र के हां और तुम्हें छाड़ी कर जदी पले गले पुत्र केनता कर चलबा हे तो गंगा माता बर दे देले से पुत्र के बस जे ई पुत्र मले मरु और जीले जीव हां इतार आयस जम लोकरे जम भी लेखिनी हां तार लेखा नेना बोली कहि देखलु हटा तेणु करी चित्रगुप्तर पाखरे भीष्म देवर आयस लेखा ही लिखला हां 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 काहे की काहे के गंगा माता अभिशाप देले ई मरले मरवार जीले हां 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 से मन कर देले मरमी बोले मरवार जी थी बोले समुद्र लागि जी बस भीष्म देव जदी चाहिथिले से अमर भी हां तो सखा तेणु करी केनता खिजे हला अरे से ही दिन भीष्म नाम रे भीष्म जे होइला जन इच्छा मृत्यु रे बापू रे छाड़ी जीवा तार प्राण
সখা ও তো তেণু করি ভীষ্মর মরণ যমরাজা বি জানি নি পারলা হ্যাঁ সে কেভে মরবার কেভে জীবা যে যে বাজে তারটা চিত্রগুপ্ত থানা যমরাজার পাখে বি লেখা নেই নাই থা কিন্তু দুনিয়ার সমস্তঙ্কর আয়স তার পাখরে আছে হ্যাঁ সখা হ্যাঁ এটা কেন বহির কথা কেন বহির কথা আর বিশ্বাস ଥିଲେ দেখি দেব গো মহাভারত মহাভারতর কথা শুন জ্ঞানী ন পণ্ডিত নাদি এই শরীরের জ্ঞান পারিলে সাদি হ্যাঁ হ্যাঁ সখা ও সে প্রভুকে পাইবার লাগি হ্যাঁ হ্যাঁ ভক্তি এবং বিশ্বাস দরকার বাস তো ভাগবত গ্রন্থরে জগন্নাথ দাস কবি পদে লিখিছন কা বলি লেখলে ভক্তির প্রীতি নাহি যার সেকেন্ড না পায়ে ম পয়র ভীম বৈসন্ত কবি পদে ভজন মালারে লিখিছন কালা লেখলে মনর ভিতরে থিলে ভকতি আর অন্তর্যামী গুরুদেব জানନ୍ତି হ্যাঁ হ্যাঁ সখা ও তেণু করে সে প্রভুকে আজ আমি ডাক দেমা ডাকমা পিলা তো কেন্তাবতরে ডাকমা কান হিসাবে ডাকমা পরম ব্রহ্ম পরম ব্রহ্ম স্বামী নিরঞ্জন পরম ব্রহ্ম পরম ব্রহ্ম স্বামী নিরঞ্জন স্বপ্না কোটি জীবঙ্কর সর্বঘটরে বিশ্রাম তুমি স্বপ্না কোটি জীবঙ্কর সর্বঘটরে বিশ্রাম পরম ব্রহ্ম শূন্য ব্রহ্ম কে হরি পরম ব্রহ্ম সখা ব্রহ্মকল্প সত্য যুগরে সে ব্রহ্মকল্প সত্য যুগরে নিজ বিষ্ণু চিন্তা কলে ই সচরাচর পৃথিবীকে ধ্বংস করে দেমি আর নূতন সৃষ্টি নির্মাণ করবে আচ্ছা আচ্ছা তো সে সমাজরে নিজ বিষ্ণু তাঙ্কর নজরରୁ অগ্নি জাত কলে 100 বর্ষ পর্যন্ত যেতবেলে অগ্নি জাত কলে ই সচরাচর কীট পতঙ্গ ধ্বংস হয়ে গেল বাস বাস 100 বর্ষ পর্যন্ত চারি মেঘ বর্ষা কলে ওই আবর্তক সম্বর্তক দুণ আর পুষ্কর হ্যাঁ যেতবেলে চারি মেঘ বর্ষা কলে ই পৃথিবীটা জলমগ্ন হয়ে গলা হ্যাঁ হ্যাঁ সে সমাজরে নিজ বিষ্ণু সৃষ্টিকে কেন্তা রূপে গড়িছন কেনতা রূপে হে গড়লে প্রভু এ সচরাচর পৃথিবী তর গর্ভর উৎপত্তি তর গর্ভর উৎপত্তি ই স্বপ্না কোটি জীবনের রোগী থাও তোমার ধ্যান ই স্বপ্না কোটি জীব প্রতি রোগী থাও তোমার ধ্যান পরম ব্রহ্ম এ স্বামী নিরঞ্জন আজ্ঞা কইছন গোমাতার শরীরে ওই কেন জায়গারে কেন ভগবান অছ বাস এই কথাটিকে কহব মাহা সখা তো সে প্রভু কেন অছন কেন অছান আরে মহাশূন্য শূন্য বাট আর অরূপ বর্ণ ভেট অরূপ বর্ণ ভেট আরে সৃষ্টিকে রক্ষা কর ব্রহ্মাণ্ড রক্ষা কর
নর আরে পৃথিবীর জগর তৈলাল বসে শরণ পরম ব্রহ্ম এ স্বামী নিরঞ্জন সখা তো কলিযুগরে জগন্নাথ ভগবান বড় দেউলে বসিছন যেতেবেলে দেখি দেউছন পৃথিবীকে অত্যাচার পাপ হয়ে যাচ্ছে তো জগন্নাথ ভগবান কহুছন কেড়ে সুন্দর ভাবরে মানব জন্ম দিছে দুইটা হাত দিয়েছে আর দুইটা গুড় দিয়েছে তোমাকে আর মই কলিযুগে ঠোঁটা है मोर हाथ नहीं আর গুড় नहीं আর তোমাকে দেখুছে তোমাকে কেড়ে সুন্দর ভাবে আঁখ দুইটা দিয়েছে হেলে মোর আঁখ দুইটা চকা চকা হই করি মই কিছু भी सुर नहीं पाउছে তো মানব জন্ম কেড়ে সুন্দর ভাবে দিয়েছে ই দুইটা হাত কে জুড়ি কাটি দেই জুড়ে গুড় জুড়ি দিলে তোমার মানব জন্মকে কা বলবে পশু বলবে সখা তেণু করি কলিযুগকে যদি যুগি নি পারলে যাহার আত্মার সত্য শান্তি দয়া ক্ষমা নেন তাহাকে পশুরে লেখা আচ্ছা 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 তেণু করি কা বলছেন জগন্নাথ ভগবান কা বলছেন এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা এইটা ভাগবত তত্ত্বর কথা এইটা অষ্টাদশ পুরাণর কথা গুলা গুলা ছাড় পড়ছা এইটা ভাগবত তত্ত্বর কথা সখা ই শরীরটা পঞ্চ আত্মারে গঢ়া পৃথিবী আপদেয় বায়ু আর আকাশ যেতবেলে পঞ্চ আত্মার শরীরটা গঢ়া হইছে ই মুকতি পসরাইটা রে মুকতি পসরাইটা এ মুকতি পসরাইটা গা মুকতি পসরাইটা এ মাটি পিণ্ডটা রে মাটি পিণ্ডটা এইটা ভাগবত গ্রন্থর কথা এইটা ভাগবত তত্ত্বর কথা সখা দিনে পরীক্ষিত রাজা সুকমুনিকে বসিছন তো ধূপ দীপ নৈবেদ্য দিগরি পরীক্ষিত রাজা সুকমুনিকে পত্রউছন হে হে সুকমুনি আর দিনে গঙ্গা কুল জানো সুখ পরীক্ষা বসিল পরীক্ষিত পচারতি কহমতে সুখ যতি পরীক্ষিত পচারতি কহমতে সুখ যতি সখা তো গঙ্গা কূলরে পরীক্ষিত সুখকে পত্রউছন রাধা কৃষ্ণ প্রেম রাস রাধা কৃষ্ণ প্রেম রস কহিব মতে রে কহিব মতে এইটা ভাগবত তত্ত্বর কথা এইটা হরি বংশ গ্রন্থর কথা সুকমুনি পরীক্ষিতকে কা বলুছন আরে সুখদেব কহুছন্তি শুণ পরীক্ষা নরপতি সুখদেব কহুছন্তি শুণ পরীক্ষা নরপতি রাধা কৃষ্ণ প্রেম রস রাধা কৃষ্ণ প্রেম রস কহিবি তরে
কহিবি তোতে এইটা ভাগবত তত্ত্বর কথা এইটা হরিবংশ গ্রন্থর কথা মুনি কহুছন ত্রেতয়া যুগরে রামচন্দ্র